झूलो रे लगवा दो कीर्तन। ओ मायने रे सतगुरु झूले झूले सुरता नार रे, सतगुरु जी म्हारा झूले झूले सुरता नार। क्या बात है। और देखिएगा, जितने भी भक्तगण विराजमान हैं, एक बार अपने माता पिता और गुरुदेव का ध्यान लगाते हुए, उनके चरणों में शत शत प्रणाम वंदन करते हुए, एक बार दोनों हाथों को उठाकर बिल्कुल मीठी मीठी ताली बजाते हुए सभी भक्त लोग, ए झूलो लगवा दूं सत्संगी, ए मायने रे सतगुरु। इंदौर लगवा दूं कीर्तन मायने रे सतगुरु। ए झूले झूले सुरता नार रे, सतगुरु जी म्हारा झूले ना। अमर हो जाओ। अरे काया नगर बीची ए आमली वो सतगुरु। काया रे नगर बीची आमली वो सतगुरु। ए छाई छाई गेर गुमार रे, सतगुरु जी म्हारा छाई छाया गेर गुमार। झूलो लगवा दूं कीर्तन मायने रे सतगुरु। इंदौर लगवा दूं सत्संगी ए मायने वो सतगुरु। ए झूले झूले सुरता नार रे, सतगुरु जी म्हारा झूले ना। क्या बात है भाई। अरे गगन मंडल की ए डालियां वो सतगुरु। गगन मंडल की डालियां वो सतगुरु। ओ गगन मंडल की ए डालियां वो सतगुरु। ए डाली डाली रेशम डोर रे, सतगुरु जी म्हारा डाली डाली रेशम डोर। इंदौर लगवा दूं कीर्तन मायने वो सतगुरु। ए झूलो लगवा दूं सत्संगी, ए मायने वो सतगुरु। ए झूले झूले सुरता नार रे, सतगुरु। अरे साथ सखियां मिल झूलो के झूलती रे सतगुरु। अरे साथ सखियां मिल झूलो झूलती वो सतगुरु। भवजल उतरे पार रे सतगुरु जी म्हारा, भवजल उतरे पार। हिंदो लगवा दूं सतसंगे अरे मायने वो सतगुरु। ए झूले झूले सुरता नार रे सतगुरु जी म्हारा झूले ना, ना। और अंत में लिखे, ए नाथी गुलाब जी री बीनती रे सतगुरु। नाथी गुलाब जी री ए बीनती ओ सतगुरु। करी दो पार रे सतगुरु जी म्हारा, भवजल करी दो पार। ए हिंदो लगवा दूं कीर्तन मायने रे सतगुरु। अरे झूलो तो लगवा दूं सतसंगे मायने रे सतगुरु। अरे झूले झूले सुरता नार रे सतगुरु जी म्हारा, झूले झूले सुरता नार। हिंदो लगवा दूं सतसंगे मायने रे सतगुरु। अरे झूले झूले सुरता नार रे सतगुरु जी म्हारा, झूले झूले सुरता नार। सतगुरु ऐसा कीजिए और दुखी दुखाए ना। हो पान फूल तोड़े नहीं, फिरे वे बगीचा मां। ए सतगुरु तमे मारा पालनहार। ओ धन गुरु तमे मारा पालनहार रे। राख लीजो रे मारी लजा। ए गुरुजी। जी, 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 जी। लीजो रे मारी लजा, ए गुरुजी, ए जी जी, जी जी, जी जी। और ये दो लाइन अंतिम, जितने भी श्रोतागण विराजमान हैं, उन सभी के माता पिता के चरणों में अर्पित करने जा रहा हूं। अगर आपको भी अच्छा लग जाए तो एक बार ध्यान जरूर लगाना मीठी मीठी ताली के साथ में। किस प्रकार? मात पिता और गुरु चरणन में प्रणवत बारंबार, हम पर किया बड़ा उपकार। ओ मात पिता और गुरु चरणन में प्रणवत बार, हम पर किया बड़ा उपकार। ओ हम पर किया बड़ा उपकार, किया बड़ा उपकार। झूले झूले सूरी।